सुबहान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून वस्सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। कि मोहम्मद से वफ़ा तूने तो हम तेरे हैं, ये जहाँ चीज़ है क्या लौह कलम तेरे हैं। अल्हम्दुलिल्लाह आज बहुत मुबारक दिन है। हमारे दरमियान बहुत ही मोहतरम और मोतबर शख्सियत प्रोफेसर डॉक्टर ताहिर अहमद सिद्दीकी साहब, सदाकती अवार्ड याफ्ता शायर असर हाज़िर। अल्हम्दुलिल्लाह ये चंद दिन पहले ही ज़ियारत हरमैन शरीफ से वापस आए हैं और उम्मीद है उनसे वहाँ पर कलाम लिखवाया गया होगा। क्योंकि जिनकी नात कही जाती है उनके इज़्न से ही वहाँ हाज़िरी हुई, और जो नात कही जाती है वो भी सब इज़्न से ही अता होती है। तो जब नात को शायर वहाँ पहुँचता है तो वहाँ उसकी हुजूरी की नातें होती हैं। नात को के पास तीन जज्बे, एक वो दुआएं इल्तिजाएं करता है हाज़िरी के लिए, जब मंजूर होती है हाज़िरी तो वहाँ हजूरी की नातें कहता है, और जब वहाँ से वापस आता है तो फिर महजूरी की नातें होती हैं। तो इस तरह से ये तीन मुहर्रिकात नात को शायर के लिए एक इनाम होते हैं, और इनाम भी जो है वो खैरुल अनाम की तरफ से आता है। वहाँ जो नात कही जाती है वो दरअसल कैफियत होती हैं जो हर ज़ाहिर महसूस करता है। उसके इजहार के तरीने हर एक के मुख्तलिफ हैं। कोई आंसुओं के ज़रिए नात कहता है, कोई दुआओं के ज़रिए नात कहता है, कोई सजदे के ज़रिए और कोई अल्फाज के ज़रिए। नात को सही ये कोई नहीं है कि जो हुजूर की धरती पे गया उसने हुजूर की नात नहीं की। और मैं तो ये कहा करता हूँ कि खामोशी भी एक नात है, क्योंकि दिल ही दिल में जब हुजूर का जिक्र किया जाए, उन पे दुरूद भेजा जाए तो वो भी नात है। वहाँ मस्जिद नबवी में ये मेरे साथी हैं, ये भी वहाँ से आए हैं। दो सहन ऐसे हैं कि जिनमें अभी भी छत नहीं है, बल्कि बड़े बड़े छतनार हैं, छतरियाँ लगी हुई हैं। उसकी तनसीब का मकसद तो ये है कि वो 10-11 बजे के करीब बंद होती है, अंदर धूप और ताज़ा हवा आती है, तो अंदर का माहौल जो है वो दुरुस्त करने के लिए उन्होंने ये किया हुआ है। लेकिन उन छतरियों के कोट में गुंबद खजरा मौजूद होता है। जब वो बंद होती हैं तो उसका नज़ारा सामने आता है। तो ये इस दफ़ा नहीं, इससे पहले मेरे वाला साहब साथ थे, तो उनकी तहरीक पे मैंने एक नात कही थी। जब वो छतरियाँ बंद हुई और गुंबद खजरा का नज़ारा जो है वो सामने आ गया, तो वाला साहब के बकौल के ऐसे है कि जैसे गुंबद खजरा तुलू हो रहा है, जैसे मशरक़ से सूरज तुलू होता है, अंधेरे ख़त्म होते हैं, तो गुंबद खजरा आशिकों के दिलों में तुलू होता है, तो अंदर की फ़ज़ाएँ ख़त्म हो जाती हैं। तो उन्होंने ये तहरीक दी और वहाँ कुछ शेर हुए थे कि देखिए बेकसों के वाली को जो बदलते हैं तंग हाली को, सब्ज़ गुंबद का ताज है सर पर, चश्मे नम देखती है जाली को। सब्ज़ गुंबद का ताज है सर पर, चश्मे नम देखती है जाली को। मुंतज़िर हूँ कि आपके दर से भीख मिलती है कब सवाली को। मुंतज़िर हूँ कि आपके दर से भीख मिलती है कब सवाली को। आप हरियालियाँ अता कर दें, आप हरियालियाँ अता कर दें अपनी उम्मत की खुशहाली को। देखिए बेकसों के वाली को जो बदलते हैं ताली को। एक वो शेर आप जो पिछले दफ़ा आप गए थे, आप टेक लगाई हुई थी आपने, वो शेर आप वो मेरी पूरी किताब ही हुजूरी की कैफियत पर मुश्तमिल है। तो मैं जब सबसे पहले वहाँ हुजूर के जो हुजरा पाक है उसके सामने मुझे हाज़िरी का मौका मिला, तो वो जगह ऐसी है जहाँ वो नूरुद्दीन रंगी ने एक चबूतरा बनाया हुआ है जिसको लोग सुफ़ा का चबूतरा कहते हैं। अगर जो सुफ़ा का चबूतरा है वो रियाजुल जन्नत से मुंसलिक है, तो उसके सामने हुजूर का हुजरा, तो वहाँ दरमियान में मुझे जगह मिली नमाज़ पढ़ने की, नमाज असर पढ़ने की। ये वो जगह जहाँ हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी ज़ाहरी हयात में हमेशा तहज्जुद की नमाज़ पढ़ी। अब भी वहाँ एक छोटी सी मेहराब बनी है जो इस चीज़ की निशानी है, क्योंकि मस्जिद नबवी के अंदर ही इतनी ज़ियारत हैं कि जानने वाला अगर आपके साथ कोई हो तो वो जितने दिन आप वहाँ मौजूद होते वही ज़ियारत ख़त्म नहीं होती। तो वहाँ मुझे
عصر کی نماز پڑھنے کا موقع ملا، سامنے سنہری جالیاں ہیں اور تربیت ہوئی ہے یہ سن سن کر کے تیری خیر ہوئے تیرے دارا روزے دی جالی چوم لے۔ اب نماز کا موقع ہے، ظاہر ہے ہم آنکھوں سے تو اس کو چوم سکتے ہیں، ہاتھوں سے نہیں چوم سکتے۔ اور پھر یہ کہ نماز جو ہے وہ خشوع و خضوع کے ساتھ پڑھنی چاہیے۔ اور ہم جو اہل عشق ہیں جو دعویٰ کرتے ہیں حضور کی غلامی کا، ہمارے نزدیک تو اس مقام پہ خشوع و خضوع اپنے عروج پہ ہوتا ہے۔ تو خشوع و خضوع کا تقاضا ہے کہ کوئی خیال درمیان میں نہ آئے، لیکن جب میں وہاں قیام میں تھا تو یہ خیال آ رہا تھا کہ اب یہ قیام جو ہے یہ مستقل ہو جائے، امام جو ہے وہ اللہ اکبر کہہ کے رکوع اور سجدے کا حکم نہ دے دے، لیکن اس نے حکم دینا تھا۔ میں نے مکبر کی آواز پہ رکوع میں گیا اتنی دیر اور ان جالیوں کا نظارہ کیا نماز کے دوران، پھر سجدے میں چلے گئے۔ جب سجدے میں گیا تو ایک اور کیفیت آ گئی کہ میں دل ہی دل میں کہہ رہا تھا کہ طاہر صدیقی یہ سجدہ ہو رہا ہے یا نقش پائے رسول کا بوسہ ہو رہا ہے، کیونکہ یہ وہ جگہ ہے جہاں تو نے جبین رکھی ہے، یہ وہ جگہ ہے جس نے حضور کے نالین مبارک کو بارہا چوما ہے اور تجھے اس جگہ پہ اپنا ماتھا رکھنے کا موقع مل گیا۔ اب یہ دل کہہ رہا ہے کہ یہ سجدہ طویل ہو جائے، لیکن سجدے سے بھی اٹھنا ہی تھا، آخرے اٹھنا ہی تھا۔ لیکن امین صاحب وہاں ایک بڑی مزیدار بات ہوئی کہ سجدے میں اس زمین کو بوسہ بھی لیا گیا۔ کوئی کہتا ہے مشرک تو کہہ دے کیا کسی سے مجھے واسطہ ہے، نقش پائے شہ انبیاء کا میں نے سجدے میں بوسہ لیا ہے۔ اور یہ میری کیفیت تھی، اپنی کیفیت کا اطلاق دوسروں پہ نہیں ہوتا۔ میں نے تھوڑا سا تصرف کے ساتھ یہ شعر کہا کہ میں نے پلکوں سے بوسہ لیا ہے، تاکہ پڑھنے والے کی تو وہ کیفیت نہیں ہے نا۔ تو سلام پھیرتے ہی ایک قطع ہوا جو میری کتاب کا نام بھی بنا اعزاز حضوری، کہ ایک فخر زیارت مجھے جھکنے نہیں دیتا۔ قیام میں ہے نا، جھکنے کی اجازت نہیں ہو رہی ہے۔ ایک فخر زیارت مجھے جھکنے نہیں دیتا، سجدے میں چلا جاؤں تو اٹھنے نہیں دیتا، سجدے میں چلا جاؤں تو اٹھنے نہیں دیتا۔ اے نشہ اعزاز حضوری تیرے صدقے تو مست تو رکھتا ہے بھٹکنے نہیں دیتا۔ آپ دیکھیے خشوع و خضوع بھی قائم ہے، کیف و مستی بھی، لیکن یہ آمیزش صرف اس جگہ پہ ممکن ہے کہ جہاں حضور کا حجرہ ہے، وہاں ورنہ کہیں بھی یا خشوع و خضوع ہوگا یا کیف و مستی ہوگی، دونوں جذبے ایک ساتھ نہیں، لیکن وہاں ہے۔ اور یہ بھی ایمان ہے کہ وہاں معراج پہ ہوتا ہے ہر شاہزائر کا خشوع و خضوع۔ اللہ تعالیٰ آپ کی عشق میں اور مزید عروج و بلندی عطا فرمائے، اللہ تعالیٰ آپ کا سایہ تا دیر سلامت رکھے۔ طاہر صاحب ماشاءاللہ صاحب کا ڈسٹرکٹ ایجوکیشن آفیسر بھی ہیں، انتہائی عاجز انسان ہے، تو اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ ان کے اہل خانہ کی ہر طرح سے حفاظت فرمائے۔